बिक्कट भूख लागत हे, जल्दी खाना बना। मोर माँ हा खाना खा के जाबे दमांद बाबू कहत रहिसे, त नइ लगय माँ कहिके निकल गे हस। अउ कहाँ बनावंव मैं तुरंत खाना अभी तोर बर? तोर माँ ह रात के बसियाए साग ला खवात रहिसे, तेकर सेती मना करे हंव। मैं तो खाए हंव, नइ बसियाए रहिसे। तुमन ला बसियाए खाए के आदत होही, तेकर सेती तोला पता नइ चलिस हे। अच्छा, त हमन ला बसियाए खाए के आदत हे, अउ तैं राजा भोज, तोला छप्पन भोग खाए के आदत हे, है ना? घर म कुछु साग भाजी नइ हे, पहिली साग भाजी लेके आ, तब खाना बनही। 50 रुपया हे मात्र। 50 रुपया? अतना म कहाँ कुछु आही? अउ पइसा नइ धरे हस का? कहाँ के रही, महंगाई बाढ़े हे, कमाई थोड़ी न बाढ़े हे। अउ सुन ना, जब फल्ली तेल 80 रुपया लीटर रहिसे, दाल ह 60 रुपया किलो रहिसे, पेट्रोल ह 70 रुपया लीटर रहिसे, तब मोर कमाई 350 रुपया रहिसे। अउ आज जब फल्ली तेल ह 200 रुपया ऊपर हवय, दाल ह 100 रुपया के ऊपर हवय, पेट्रोल ह 110 रुपया, 115 रुपया चलत हे, तभो ले मोर कमाई 350 रुपया ही हवय। जा यार, साग भाजी लेके आ, जादा लेक्चर झन मार। आजकल जनता ला सच्चाई बताबे त लेक्चर लगथे। ये ले धर।